हे भगवान कैसन दिन बनावत हो हमें कुछ समझे में ना आवत है कि बारिश दिन आवता मौसम इतना खराब बा और जब देखा जब आनी पानी करे सिवा तो कुछ और नजर आइबे नहीं करेला भगवान के तुम समय देख के मौका देख के चौका मारेला का करी जा आनी पानी लावा हम जतनी पानी भर के बाल्टी में धो लेत बानी। ए बाबूजी सुनो तनी हम जातानी पानी भरे और वो यही रह हो बाबूजी सुने के कही ना तो कहां गई तो को दिया भरे में गलबड़ी पानी आने हम जातानी बाबूजी क्यों नजर ना आता ना तो सब कोई दिनवा को तो ये इकल कहां जाले पानी भरे अपन हाथ हो गया के नजर ना आता। चलो तनी जल्दी पानी भर के हम रख ले तनी ये तो ना हमें लाज शरम बका घर के सारा बहरी कल के हम काम करिला रात शरम क के रहो जा तनी हम वो पानी भर के रख ले देखो पानी के तन हटो भगवान नतिया के बेटा को लेके जब देखा जब कुल तलबे पे आके बैठल रहना खड़ा कुल रहना मोहना भर मिला बहुत नहीं सकता है बाहर के चलाती है वो मोहना वो हां वो मोहना तो जो हिला ले आज तक करे वो लइका ना आज हिलाई ले रहती है जरा दूसरा से शादी कर ले पर नसीब गरम फूट गई वो कहत नहीं कि बियाह कर लेकिन मैं तो सोचला कि हीरोइन से बियाह कर हां चाटू काजी तो आना हां जगह गोजब हम कहले दिया लेकिन आज तो शैतान ना अब दावा कम से कम दूसरा से बियाह कोइले रही त आराम से लइका फइका करा गोदी में चलता सब मोहना नु हां एकरा तो कहत रहे कि हम हीरोइने से शादी करब बात कोई मोहना में कमी नहीं थी तो कहेला लेकिन जाग बुझा तक हमरा करे में कोई चक्कर को नहीं आ जाने बुझा हे भगवान ये दिन देखावे खातिर हमें भेजले रहला हम कबो ना सोचले हमें ये दिन देखे के पड़े। हे भगवान आज तक ले नहरे में माई बाबू के ताना कबो ना सुनने रहे ससुर में होइले एक बार काका सुने के मिलता गांव समाज के ताना सुन में करी मरद के ताना सुनबे करी इतना मनौती तो मनवो कहीं तोहरे दुआरे हमें एगो हाचल में लइका दे आई और चुंदरी चढ़ाए सब कहला तोहरे दुआरी के जला खाली हाथ का बोना आवेला ये सब गलत बात है कुछ ना होला हम कैसे तोहरे ऊपर हम विश्वास कर देंगे। हे भगवान नारी जात के काका सुने के पड़ेला काका का अत्याचार सहे के पड़ेला ऊपर से दुनिया ये कहला मेहरारू करे चिड़िया चैतर दैयो ना जाने मोहन हो जाई रे राहुल का हो भौजी हमनी के कहिया चाचा बनेबो खाई देबे बबुआ दुनिया सब समाज तो ताना मरते बा और वो घर के हो कैसे बोलता नहीं के लेके चला तो चली होई काय भगवान ये दिन देखावे खातिर हमें भेजले रहला धरती पे नहीं और जाए वहाँ भी सब कोई खाओ हमारे शौक ना पूरा घर माई लेके फोन करी तो माई कही हम नानी कहिया बनो पापा लेके फोन करी तो पापा कहिए हम मामा कहिया बनो अरे यहाँ पर देवर बबुआ वहाँ भाव लोगन कहले हम चाचा कब बनो दुनिया समाज के गाना सुने सुने तो थक गई बनी सच में हम धरती पे एकदम बोझ हो गई बनी अब जिए के मन ना करता भगवान सब लोग तो कहले तोरे घर में देर बांधे ना बा सबका झोली भरेला हमार गोद कभी माता रानी भरबू हाथ पहले के गो बाजिन कैसे मांगती है हमरो गोद भर दा ये बाजिन की कलंक माथे से हटा दा पागल बने अगर दुआरे बैठल बानी अब फिर केहू जाए तो कहे सुबह सुबह बाजिन के मुंह देख लेनी हमार पूरा दिन खराब भइल। दुनिया समझ तो हमें इतना ताना मारता कुछ समझ में ना बता हम क्या करी
हे माता रानी तो से एगो बाजी ना भीख मांगती है चल पहले के हमार गोद कहिया भरबो हमार गोद लगत कबो ना भरी हम गांव समाज के सबका ताना सुना सुना तो मर जावे हमारा गांव में रहल मुश्किल हो गइल बा का जन हमारा बाप के काहे रो तड़ू ये जी रहुआ से हम का बताई काहे रहुआ ताने रहुआ ना जाना ताने घर से बाहर निकला तो कहीं भी जा तो सब गांव समाज हमें के ताना मारेला आज बगलिया में के देवर बबुआ हम ना पानी आने आवत रोनी लेके को कहो तड़े बहुत बढ़िया चाहिए भौजी हम कहियो चाचा बनब जी और बोगिया में गइल नी जी तू कौन कहीं गलती कहता तू गलती थोड़े कहता हमार नसीबे में तू लिखाइल बड़ू ऐसन अच्छा मतलब आपके नसीब खराब बा हमार नसीब थोड़े खराब बा तहार नसीब खराब बा हमारे का अच्छा ये बताई मेहरारू के हाथ में लिखल है लड़का बच्चा बनावल जब भगवान ऊपर वाला दिए तब ना मिली जी हमार गोद भरी हमरे आपके हाथ में बा तो दुनिया के सामने कौन मुंह दिखावल जी बताओ तो का करी जा किनारे में डूब के मर जाई मुंहले बढ़िया बा बताओ कोई का कही का जी कैसन मानी रहो हमार मोरत मानी रहो कैसन कहता नी जी अरे मत तू हम घूमल हमार मुश्किल भइल बा तू कम से कम कोनो शिव जी के जल ढार जाई के मंदिर में शिव जी के जल ढाली ना तोरा हुआ ऐसे मरद मिलल ना जानत नहीं तू मरद अरे तोर नसीब में लिखल में कि हम तोरा मिल गइल न त क गो बुआ भाग गेल ना जी हमर नसीब ये फूटल रहल जो माई बाबू लेके ना आपके सिर पे बोझ रख देले बा हमें ई का कहत के उल्टे पर मेरा हुआ में तो कोनो गलती ना बा ना तो बताओ ना हमरा क्या गलती बा चल चल हॉस्पिटल चल बे चल हॉस्पिटल जाए चल हॉस्पिटल करो हमारे नसीब फूट दलस का जाने कौन अगुआ रहे कि हमारे एकरा से बियाह करवा दे से अगर हम जान लेती रह गया से मरद मिल जाएगा तो बियाह बना कर ले तोरा लेखा मेरा नु जलना दे बियाह ना कइले रहती है रुआ रोहल होती बाकी रहुआ से बियाह ना कइले जौन भाई तोन भाई जाए के काली में के भगवती को शिव जी में जल ढा गोद भरब तो और रहुआ जाके ना कोनो अच्छा मंदिर में बैठ के भीख मांगी ठीक है ना भीख मांग हम काहे के भीख मांगी रे हमारे भगवान ये हमें दिन इसी में का जाने कैसे काजल लिखा गुलू देखो तई महला टोला क्या कहता कि फलाना के पत्तो हिया फलाना के मेरानो हिया हां सर हमर गांव में घुमल मुश्किल भइल बा हां जी गांव समाज नहीं के जना तो रहुआ कैसन मानी हमरे में गलती बा रहुआ में गलती बा अरे तो तोरा कहती जो कर कहनी से रहुआ जाके कहीं मंदिर में बैठी से ना बोलब जाके मत बोले रहुआ से मरत रहले ना तोरा लखा मेरानो रहल चाहे ना रहल रे जो हमर बाबू दोसर बियाह कर दियो ए भगवान मरद से बियाह ना भइल हमर नसीब फूट गइले घर में आके हे भगवान ये दिन देखावे खातिर हमर बियाह शादी भइल माई बाबू बहुत ज्यादा झजाइला ना जो बेटी ससुरवा में बहुत ज्यादा सुख कर भी नहीं यार हम दुख कइले रहनी हम नहीं जानते कितना ससुरवा हम क्या करे भगवान हमें कुछ देखल ना जाता हम मर्द के ताना सुनते बानी गांव समाज के बहरी ताना सुनते बानी गाँव टोला के केहू सुनत होते का कहत हो एकर घर में रोज का चरबा होला कैसा एकर दिन खराब हो गइल बा हे भगवान हम कहाँ जाइए हमें कुछ समझ में ना आवता नहर जाए तो माई बाबू के इज्जत चल जाए हम ससुरे में रह के मरा सास ससुर के ससुराल वाले की इज्जत जाए हम खरी तो खरी का कहाँ जाए हमें कुछ समझ में ना आवता ना हमें जिया लेके कोनो हक हम ना जी अब हम ना जी वे यानु हां वे यही घर से भागल है कनी की है का टोला महल्ला में एकदम इति कचरा फैला देबा चल जा कहल जा साला ओकरो जिंदगी नरके हो गई ले जी कहने खदे रात साला का कहां वाला रे पार्टनर का भइल भाई भाई कहता रे का कहीं कैसा कहीं क्या मेरा ने भाग गया मेरा नो देख मर देख कैसे बात करता तू हो अभी गेट खोल के भागल लिया था भाग जाई चिल्ला लागल कर लू मरले वाला का रे के तू एकदम दारू पीना अभी रिकॉर्ड बा रिकॉर्ड अभी तोर मुंह में का भगा भगा कहत रे रिपोर्ट बा तो तू हमरा मेरा के बारे में तू का कहत मर दे अभी तोर मेहरारू भागल लिया गेट खोल के एजेटिंग दा आगे नहीं के जाके मेरा नु घेर ना तो पाएगा भाग जी है तू यार गोड़ काट ले मर दे टोला महल्ला के साला इज्जत जाता जल्दी घेर अरे कहां भी रे चलो छोड़िए कर बाजार साला के हलवा अरे तो जा ना मर दे तू अपन नातिन देखा चल चल जो जा ठीक बा हम जाते मन जा अरे भागो के हमारी इज्जत की वजह से में जाता है आराम आराम
देख लो जहाँ मौगी के हो हाँ मौगी के हाँ हमर होने गोली है बाबू बाहर और भागल भैया होने गोली तो इज्जत जुटा देता हो तू देखो तो मेहरा से देखो बोल अरे कहां रे अरे मेरा का भइल हो नाची हम नाची अरे का चलो चलो जोन भाई हंस तो तू हम नहीं हंस चलो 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 घर चलो जाए तो गांव हंस तो हम नहीं तू हम भाई ना ठीक का तू ना अरे ना चुप रह जाए तो जो दुनिया के हंसे दो अरे भगवान जब करम में देलही ने खन बाल बच्चा खिलावे के तो का कइले बताओ क्या हंस हम दुनिया का अफसोस ना का दुनिया में क्या करता क्या हंसे ये तो थाना भरते भरा हुआ मैं थाना भरता नहीं मारे तो कर दुनिया में मारता ना हम नहीं मारता ना ठीक है मरने करता मैं ना मुगा तुम अरे तुम मर जो तो हम कैसे रहा मेरे तो हम कैसे रहा हंसे का दुनिया कहां से था हंसे थे हम भाई नु ठीक अगर वो ये बेचारा लोग ना कर वो इतना नौटंकी ना कइले अरे गांव के में होला खिसी तिखी में होला हम ठीक भाई सब चल भाई के लेके रखल जी का भइल बा भाई के बेटा बनावल जाई ए में कौन बड़ बात रे हंसे थे गांव दुनिया हंसे थे चलो चलो घरे चलो चलो ओने का जाता नहीं अब ना यही जे अब उमंग में नमस्ते भैया हम राहुल कुमार यादव भैया हम नमस्कार हम नंद प्रकाश और हमने जो छोटा मोटा वीडियो बनल है आजकल हरियाण कृष्णा राज और तो भैया बताइए हमारे नमस्कार प्रणाम भैया हम महेंद्र सिंह नमस्ते प्रणाम हम काजल सिंह बोलत बानी देखो सब कैसे को वीडियो देखनी वीडियोस खास संदेश ना रहल ऐसा होला गांव समाज में शादी बियाह होला जल्दी लइके बच्चे ना होला तो गांव समाज में गाना मारे लगेला तो तोरे बीबी के तोरे मौगी के लइके बच्चे ना होला इससे ज्यादा उक्सन ना लेवल जाला एक कोई भी गलत राय ना उठावल जाला संदेश ना उठावल जाला ई सब गलत बात है ऐसा कुछ ना कहल जाला अब ये बैठे पर हमारे साथ का कहले बताई जी रहो हमारे साथ देखिए ऐसे जब जौन होला ना तो कोई तो हंसे के ना चाहिए बात बा अब भगवान सब तो जो बहुत भर नसीब में कोई के ना लिखे गोला नहीं तो अपना मेहरारू को क्वेश्चन भी ना करे के चाहिए दुनिया हंसते बा भैया हमने कितने कहीं के वीडियो का अपन समाप्त करते हैं जैसा अच्छा लगी तो भैया लाइक सब्सक्राइब जरूर करब जा हमारे चैनल का खूब आगे बढ़ाई जा और वो सबसे ये विनती बा कि चैनल को खूब आगे बढ़ाई जाए लाइक करी शेयर करी या कमेंट करके बताएं कि हमने वीडियो कैसा लागल धन्यवाद चलिए अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करब कमेंट करब शेयर करब हमारे चैनल के नाम है जी उमंग मस्ती ओके जरूर आगे चलिए चलिए वो चैनल के आगे बढ़े ये वीडियो के साथ लेट वाली विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए बाय जय मोहन जी बाय चलो चलिए मैडम चलो चलो ले भाई वो चले पे कोई ले भाई चालू कर चल चलो थोड़ा ना